गुरु बहिना बड़ा गर्मी बा बाटे बहुत गर्मी बा। महादेव जी पर्वत पहाड़ पर कैसे धुइयां रमौले होखो वहाँ के घाम लागता कि नइखे लागत? वहाँ के घाम ना लागत होई। गुरु बहिना एगो महादेव जी से बड़ा व्याकुल बड़ी दर्शन हो जाए कि हमरा के महादेव जी कोठा अटारी बनौले बानी। हम तो घाम ना लगता ते अपना कोठा अटारी में आराम करतानी, कूलर पंखा लगा लेले बानी। हमर महादेव जी पर्वत पहाड़ पे बैठल बानी, कैसे दिन बितावत होखो? कैसे गुरु बहिना तो कहताड़ी शिष्या उनकर कैसे कहताड़ी कैसे अरे एहो हमर सोनावा सोना हमर फोनावा एहो हमर सोना